पंहिंजे पुट ले पई चवे त हलाक थे, नाकाम थे, नामुराद थे। बीबी साहबा फरमाए थी वरी थोरो अॻिते हली वरी ठाबड़जी पई, वरी हुनजे ज़ुबान मां जुमला निकिता तय स मिस्ता, मिस्ता हलाक थे, गारत थे। थोरो अॻिते हली वरी 3 चकर पेन ठाबड़जी पिस, वरी सागा ज़ुबान ते जुमला तय स मिस्ता, मिस्ता हलाक थे, नाकाम थे, नामुराद थे। बीबी साहब फरमाया थी जॾहिं 3 मरतबा हिनजे ज़ुबान मां इहे जुमला निकिता त मूंखे वधी करे उम्मे मिस्सा पुछा कयो अतसुब्बीन इब्नकी, उम्मे मिस्सा छा पई करी? अॼु पंहिंजे पुट खे बि पारूता ॾी, पंहिंजे पुट खे बि बदुआऊं ॾी। हाणे उम्मे मिस्सा ॾसे सी त आयशा उनखे पारूता छाजे ले पई ॾियां? इल्ला फी के तुंहिंजे करे। बीबी साहबा फरमाए थी मुंहिंजे करे? मूंखे त सम्झ में कोन आयो छाजे लाइ। हाणे सॼो किस्सो बयान करे थी ॿुधाए, ओ मोमिननि जी अम्मड़ आयशा, ख़बर तोखे कान्हे का पर हक़ीक़त इहा त पूरे मदीने में मुनाफ़िक़नि तुंहिंजे बारे में वॾियूं ख़बरूं फैलाए छॾियूं आहिनि। हिन हदीस जुमलनि ते गौर कयो, एतिरो त हिन अॼु पोड़ी अम्मड़ जो हौसलो ख़ता परेशानी जो हलियो नथी सघे पई थाबड़जे, थाबड़जे छो पई त मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जी घरवारी ते मुनाफ़िक़नि तबसरा कया ऐं अॼु इन मामले खे साम्हूं रखी पंहिंजे सॻे पुट खे बि बदुआऊं ॾे। हेॾा हदीस मां ॿियो सबक़ थो मिले त जेके मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जा असहाब हा या सहाबियात हुआ, दुनिया के अल्लाह अकल ऐं इल्म दे तबसरा अजीब पी करे, पर हकीकत ही थव त मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जन जा असहाब पाण करीम अलैहिस्सलाम जे घराणनि सां पंहिंजे बच्चनि खां वधीक मोहब्बत कंदा। अॼु पुट खे बदुआऊं पी ॾे रुगो इन जे करे जो हिन मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जन जे घराणे जे बारे में जिन तबसरा कया आहिनि उन्हनि सां गॾु बीठो आहे। हदीस में केतिरी ॻाल्हि अचे थी, बीबी साहबा फरमाए थी जॾहिं इहे मूं ॻाल्हियूं ॿुधियूं पहिरां ख़बर कान हुई, जॾहिं ॻाल्हियूं ॿुधमि हैरान थी वियुसि। पोइ मूं उम्मे मिस्सा खे चयो उम्मे मिस्सा सभु ॻाल्हियूं फरमाए थी मूंखे विसरी वियो। हाणे सोचियुमि त वञा घर पंहिंजे नबी करीम अलैहिस्सलाम खां इजाज़त वठां ऐं पोइ पंहिंजे घर वापसि वञा, अबू बकर सिद्दीक़ जे घर वञा, बाबे जे घर वञा। वापसि नबी करीम अलैहिस्सलाम जे घर आयसि, अल्लाह जे प्यारे हबीब अलैहिस्सलाम खां इजाज़त वरितमि, साईं घर वञण थी चाहियां, इजाज़त ॾियो, छॾे अचो। थोरी देरि जे लाइ बीहो, कहिड़ी वॾी नसीहत आहे क़ौम जी उम्मत जी न्याणियुनि जे लाइ। हल्को फुल्को इख़्तिलाफ़ थींदो आहे, मामला मसला थोरा बिगड़ंदा आहिनि। असांजे ॻोठनि में बहिराड़ियुनि में शहर में छा थींदो आहे, उहा न्याणी उहा जेका निकाह में पढ़ण जी आई आहे मजाले जो मुड़ुस खां पुछे, मजाले जो घर वारनि खां पुछा करे, वो पोती पाती गंदी पाती बाबा वञे पई। मुड़ुस ॿार आयो, भाई वॾेरी केॾी वई आहे, तूं कावड़जी वई। यादि रहे उम्मत जी अहिड़े न्याणियुनि जे लाइ तलकीन आहे, दीन ही अथव। मामलात केॾा कठिन हुजनि, जेकॾहिं चाहियो तूं क़यामत संवरी पवे, मामलात जुड़ी पवनि त पंहिंजे घर खे पंहिंजे मुड़ुस जी इजाज़त खां बग़ैर कॾहिं ख़ाली न कयो। बीबी साहब फरमाए थी, मूं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां ॻाल्हियूं ज़िक्र कयूं त साईं आऊं पंहिंजे बाबे अबू बकर ॾे वञणु चाहियां थी, पंहिंजे अबाणे घर वञणु चाहियां थी। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इजाज़त ॾिनी ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े ग़ुलाम खे रवानो फरमायो, उन जी ड्यूटी लॻाए त वञ आयशा खे पंहिंजे घर छॾे आ। सिन अबू बकर सिद्दीक़ जे घर छॾे आ। सिन अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला सेरा फरमाए थी, जॾहिं वरी बाबे जे घर आयसि, बाबे जे घर पहुतसि, दरवाज़ो खड़कायमि, अमर दरवाज़ो खोलियो, फरमाए थी घर में दाख़िल थियमि, मुंहिंजे अखियुनि में बि पाणी अची वियो, मुंहिंजे अमड़ जे अखियुनि में बि पाणी अची वियो। ऐं अञा हिते बीठा ई हुयासीं, अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला जेके घर जी छत ते हुया, ऐं घर जी छत ते छा पे कयूं? फरमाए थी कान फौकल बैत यक़रउल क़ुरआन। उन टाइम ते हेठि जी घर में पहुतसि, आवाज़ कननि ते आयो, महसूस कयुमि अबू बकर हींअर बि छित ते क़ुर पियो पढ़े, छित ते क़ुर पियो पढ़े। ही दुनिया जे लाइ हिकिड़ो वॾो दरस आहे। बीमारियूं, मुसीबतूं, तकलीफ़ूं, परेशानियूं, आज़माइशूं, दुनिया में तव्हां जिबर जे जंड में जेतिरा बि बीठा वञो,
दुनिया में मुसीबतन परेशानिन तकलीफ़न में केतरा बि घेरा वञो, पर मियां ईमान वारा उहे न जेके हर हाल में अल्लाह जी याद में मसरूफ़ आहिनि। न्याणी ते तोहमत लगी चुकी आहे, न्याणी बि आम कान्हे, पैगंबर जी घरवारी आहे। पैगंबर के अगर सब का घणो उम्मत में सुञाणे थो तो सिद्दीक़ अकबर तो सुञाणे। शान मुस्तफ़ी का अगर सब का वधीक कोई वाकिफ़ आहे सिद्दीक़ अकबर आहे। मूंखे ॿुधायो त जे दिल ऐं दिमाग़ ते छा ज़िलज़िलो आयो हूंदो, दिल ऐं दिमाग़ ते कहिड़ा परेशानी जा तूफ़ान बर्पा थिया हूंदा। पर सिद्दीक़ी ज़िंदगी इन शइ जो नालो आहे जो हालात कहिड़ा बि पर अल्लाह जी याद में मसरूफ़ आहे। हितां हिन हदीस में पियो सबक थो मिले त ही तो सुख में रब खे छॾियो वेठा आहियो, अॼाऊं ई तव्हां तंदुरुस्ती में रब खे विसारियो वेठा आहियो, सिहतयाबी में रब खे विसारियो वेठा आहियो। हेॾे हिननि जे घरनि में केॾा मुश्किल न, हिन सभु वाक़िया ॾिसो। फरमी काला रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। मंजर ॾिसो, अल्लाह ताला फरमाया तो सारे बेकिनारे ते लाथो से हेड़ी सारी जमीन आ, इन जमीन दी बयाबानी में हिकड़ो मर्द हिकड़ी जाए ते लथो वा, भी औरत भी जाए ते लथा। कने सोचो तो सही, ही रते देरे जो को रोड रसो कोने, हे असा जा जंगलात ही बयानात बयान बयाबान कोनन के, पर की उहा जाया जे दौर में जमीन पे कोई बनी बशर न हो, उन्हें टेम ते लथा। केडी वडी मुश्किल गाल होंदी, परेशानी दी गाल होंदी, पर अल्लाह फरमाया तो नेक मानू है आदम अलैहिस्सलाम के हवा के इन्हें टाइम पे ॾिसो, उन्हें वक़्त में मूंखे याद पिया कर। केड़ा कुरान में वाक़या, यूनुस अलैहिस्सलाम मच्छी जे पेट में पियो सड़े, नबी सगोरा। अज अबू बकर सिद्दीक़ जी सीरत ते नज़र थी पवे, हीअं समझो त ज़िंदगी में अहिड़ो मोड़ शायद अॻ में आयो ई कोन। एतिरे क़दर मुश्किलात जो मामलो हुआ, तो सिद्दीक़ अकबर जी ज़िंदगी इन शइ जो नालो आहे याद में अल्लाह जी ख़बर पवंदे हेठि केरु आयो आहे। छित तां हेठि ॾिसी करे मुंहिंजी अमड़ उम्मे रूमान खां पुछंदा, उम्मे रूमान केरु आयो आहे? उम्मे रूमान जवाब ॾिनो, अबू बकर अॼु पंहिंजे दर ते पंहिंजी न्याणी आयशा आई आहे। सैयदना अबू बकर सिद्दीक़ मथां लहनि था, मामलात केतिरे बि क़दर आहिनि, पर ज़ुबान ते उहो ई मिठाज आहे, उहो ई मुहबत आहे। ज़ुबान ते जुमला कहिड़ा तरी आया, या बुनैया, ओ मुंहिंजी प्यारी न्याणी। असांजे लिए नसीहत आहे, कॾहिं असांखे औलाद जी का शिकायत मिले थी न्याणी जी पुट जी, अञा का ख़बर ई कान्हे त ग़लति आहे सही आहे। असां में केतिरा अहिड़ा जज़्बाती हूंदा, तव्हां ॾिठो त बसि जंहिंखे वरितई त ड्राहे गिरी, पोइ बि ख़बर पए थी यार छोकिरो जो ॾोही कोन, हिन न्याणी जो कुसूर ई कोन। ये असांजो दीन अथव, मामलो केॾो बि कठिन आहे, पर अबू बकर सिद्दीक़ पंहिंजी न्याणी खे कहिड़ा कलिमात फरमाया, या बुनैया। ये दीन अखलाकियात आदाब जिंदगी को सोने संभालण जो नालो हुआ। पंहिंजे औलाद जा मामला अचनि था, अजाया जज़्बात छॾियो, पहिरियां मामलात खे सम्झण जी कोशिशि कयो। ऐं इन खां पोइ जेके सिद्दीक़ अकबर अॻियां जुमला चया, असां मां सभु को पी आहे, जेको अॼु नाहे सुभाणे थींदो। सभिनी खे पुठड़ा न्याणियूं आहिनि, अॼु जेके नंढा आहिनि उहे बि सुभाणे वॾा थींदा। औलाद ॾींदो औलादनि जे लाइ, हीअ जिन खे अल्लाह न्याणियुनि जी नेमत सां नवाज़ियो आहे, उन्हनि जे लाइ वॾी नसीहत आहे। अबू बकर सिद्दीक़ फरमायो, आयशा या बुनैया, ऐ मुंहिंजी प्यारी न्याणी, मुंहिंजी प्यारी न्याणी, तोखे अॼु हिकिड़ो कसम थो ॾियां, कसम ॾेई करे तोखे हिकिड़ो कमु थो चवां जेको तोखे करणो पवंदो। बाबा छाजो कसम, छाजे लाइ कसम पियो ॾी? फरमाइंदा कसम इहो थो ॾे, इल्ला रजअती इला बैतिके, अॼु हिते न हिन मुश्किल मामलात जे हल जो इंतज़ार करी त वञी मुहम्मद जे घर वेही कर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मामलात वक़्त ते हल थींदा, पर मुंहिंजे मुड़ुस जो घर छॾे मुंहिंजे दर ते न अचे। ये सी तिरवानो न फरमाए। केतिरा माशरे जा मर्द आहिनि, केतिरियूं अमड़ियूं आहिनि, केतिरा बाबा आहिनि, ओ वञी न्याणी जो दर खड़काए चईंदा आहिनि, अम्मा गणती न कजां, हल्को फुल्को वरी फ़ख्र सां हल्को फुल्को मामलो दे, तुंहिंजो बाबो अम्मा जहिड़ो अथई,
ओड़ी अम्मा छा चवंदी अम्मा तुंहिंजी मां जेरी आ घर में जेको हल्को फुल्को मामलो थे देरी न कजां हली अचां पंहिंजे घर। ये असांजी ज़िंदगी तोड़ फोड़ टूट फूट हर तरफ आम आहे। हिन हदीस मुबारक दरस ॾिनो न जे मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जे दीन ते हलण चाहियो था उन्हनि जे दीन में इहो दरस आहे। पंहिंजे न्याणियुनि जा घर आबाद कयो, पंहिंजे बचड़नि जा घर आबाद कयो, मामला थींदा हल थी वेंदा, पर दीनदारी इन शइ जो नालो आहे। अल्लाह न करे कॾहिं अणवण जो माहौल पैदा थिए पंहिंजे न्याणियुनि खे छॾियो त मामलात खे असां वटि अॼुकल्ह मिसाल जे तौर ते तलाक जो मसलो आम आहे। हींअर मुआशरे में कोर्टनि में अदालत में मौलवियुनि वटि मुफ़्तियुनि वटि वञो मसला ई पहनि इल्ला माशाअल्लाह मुफ्ती वेही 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 साल जा साल ॻारे छॾिया फतवा जा कोर्स पढ़ी करे मुस्नद फतवा ते वेठा, पर फतवा जे लाइ सुवाल ई बदन हिकिड़ो त मीरास जो मामलो अधो हक़ नथो ॾे, अधी हक़ नथी ॾे, फलाणो हक़ न, ॿियो तलाक जा मसला इल्ला माशाअल्लाह मुफ्तियुनि वटि ॿियो मसलो ई कोन्हे। पर असां वटि तलाक जे मामले में छा हूंदो आहे? चङा चङा दीनदार माण्हू असां वटि हिकिड़ो ट्रेड आहे, हिकिड़ो ईअं सम्झो तरीक़ेकार थी चुको आहे। मुड़ुस तलाक जो लफ़्ज़ चयो न आहे, माई फिल फोर पोती पाए वही लिखण। हालांकि क़ुरान खां कॾहिं असां मुस्लमाननि पुछा कयो असां वटि हिननि मामलात जे लाइ त क़ुरान में तलाक जी सॼी सूरत आहे। फरमाया अय्युहन नबिय्यु इज़ा तल्लक़्तुमुन निसाअ फतल्लिक़ूहुन्ना लिइद्दतिहिन्ना व अह्सुल इद्दा। ऐ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं तव्हां घर वारनि खे तलाक ॾियो, तलाक खां बाद में उसूल छा आहे? हिन इद्दत 4 ॾींहं तव्हांजे घर में पूरा करणा पवंदा। इन इद्दत जे ॾींहंनि खां अॻु में न उन्हनि खे तव्हांजे घरों निकिरण जी इजाज़त आहे, न पोइ तव्हां ई उन्हनि खे घरां कढो। ऐं क़यामत जे सुबुह ते दुनिया खे पैगाम आहे, अल्लाह न करे कॾहिं अगरि जहिड़ा मामलात थी बि वञनि था सब्र कयो त मामलात ठही वेंदा। तव्हांखे रज़िम पे ही न्याणियुनि जी तरबियत आहे, ही बचड़नि जी तरबियत आहे। जो बचड़नि खे कहिड़ी तरबियत कई बि वञे त मां हालात मामलात पाण ज़बरबा पर पंहिंजे मुड़ुस जो घर न छॾे। अम्मा साण फरमाए थी इन दौरान नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद में माण्हू गॾु कया, सहाबा किराम सभु आया। हिकिड़ी मुश्किल तरीन कैफ़ियत आहे, छा था सम्झो? हिकु कंहिंजो मामिलो पियो ज़िक्र थिए मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जेके वज़ू कंदा असाब पानी ज़मीन ते किरण कोन था ॾियनि। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं गुरड़ी कंदा वात मुबारक जो पानी ज़मीन ते किरण कोन था ॾियनि, खणी पंहिंजे चेहरनि खे दाड़। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं पंहिंजो लोहा मुबारक फिटो कंदा ही उहो शहर आहे, हिन शहर में उहे अक़ीदतमंद रहंदा, उहे सचा मुहिब रहंदा, उहे लोहा ज़मीन ते किरण कोन था ॾियनि, खणी करे पंहिंजे चेहरनि खे पंहिंजे जिस्मनि खे दाड़। हिकिड़ो देर सां आयो नबी सी वज़ू करे चुको आहे, ॾिठई त अॻे साथी पाण करीमनि जे वज़ू वारो पाणी पंहिंजे हथनि खे हयो। अहिड़ो मुहिबीन जो ज़मानो हो, अहिड़ो मुख़लिसीन जो ज़मानो हो, अहिड़ो अक़ीदतमंदनि जो दौर हो। उन ॾिठो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त मूंखां वज़ू अॻ में करे चुका। जंहिं पाण करीम अलैहिस्सलाम जे हथनि जो पाणी पंहिंजे हथनि खे हयो हो न, अॻिते वधी उन जे हथनि वारी आलान खे पंहिंजे हथनि ते हणंदा त इहा बि सादत आहे। से मुस्लिम पढ़ो, किताबुल मनाकिब पढ़ो, बाबुल बरका पढ़ो। सुबुह जो टाइम थिए थो मदीने जा माण्हू पंहिंजे ग़ुलामनि खे थां ॾी, सिंधी में चऊं मटका ॾी, खलियूं ॾी, पाणी जा बर्तन ॾी करे मोकिलींदा। वञो खूह तां पाणी भरे अचो। हदीस वजे थो खूह तां पाणी भरे उहे मोटनि था, मालिकनि ॾे कोन था वञनि, हे सभु अची करे मस्जिद नबी में गॾु था थियनि। मुहम्मद करीम अलैहिस्सलाम अचनि इन खली में इन मटके में पंहिंजो हथ मुबारक ॿोड़िन, तां त इहो घर वारा अॼु असीं पाणी पीऊं त रसूलुल्लाह जे हथनि वारो पाणी में। अहिड़ा अक़ीदतमंदनि जो नबी करीम अलैहिस्सलाम हज जे टाइम ते उम्रे जे टाइम ते पंहिंजे मथे मुबारक जा वार जे महिल कुड़ाईंदा यकीन जानो हिन वारनि खे ज़मीन ते किरण कोन ॾिनो वेंदो आहे। जेकर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंजे घर चंदा महिमान बणिजी करे पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकर चमड़े जी खली में चप रखी करे पाणी पीअंदा, इहो अहिड़ो मुहिबीन जो ज़मानो आहे, अक़ीदतमंदनि जो ज़मानो आहे। हिन खली खे कटे करे पंहिंजे संदूकनि में महफूज़ था कनि, तिन खली खे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जा चपड़ा मुबारक लॻाइनि। जेकर मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
के आने करे पंजे संदूकन में महफूज करे अगे पंजे नस्लन जे ले पैगाम छड़ींदा खबरदार ही ओहो थावा ही ओहो प्यालो वाजे में मोहम्मद करीम अलैहि सलाम पानी पीतो वा ओ खानदान वारो हिन थाम जी इबादत कजो यकीन जानो जग रखदे वणुदा मोहब्बत जो ओहो मयारी मिसाली रहंदी हाने तवागा पुछण तो चाया एड़े मुहब्बीन जे ज़माने में एड़े मुखलिसीन जे ज़माने में एड़े सच्चे मानुन जे ज़माने में एड़े सरदार मोहम्मद करीम अलैहि सलाम जी घरवारी ते तोहमत मड़ी वही हुजे बुधात मदीने जहाल छा हुंदा हर अख आली हर को परेशानी में वरतो पियो हो तो क्यों दो कठन मामलो का ता जो मोहम्मद करीम अलैहि सलाम मस्जिद में साहब कर कया राय वरती हर के पंजी राय दी पर वाह सोना उमर तुझी राय उमर के हर जाए ते ॾिसो उमर तव्हां के नुमाया नज़र राय सबके पंजी ॾिनी हाँ केॾी महिल उथण वारनि में सुहिणो उमर उथियो हिन बि राय ॾिनी आहे पर यकीन ॼाणियो हे राय कोन्हे कमाल दर्जे जी हिकमत आहे कमाल दर्जे जी अकलमंदी आहे कमाल दर्जे जी बसीरत आहे क़यामत जे सबूती पैगाम आहे मोहम्मद करीम अलैहि सलाम जा सब असहाब बसीरत वारा पर उमर सभिनी में मतबरो बसीरत वारो सवाल करे दो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां उमर पुछण तो चाया अज तवा ही मीटिंग गड कई आ ए असहाब जी जमात गड कई आ ए परवाना तवा गड करे पुछण ता चाहे उन का मामले जो हल पुछा कई वने या रसूल अल्लाह बुधायो तो सही आयशा सा निकाह तवा पंहिंजी मर्जी सा कयो आ या अल्लाह जी मर्जी सा मोहम्मद करीम अलैहि सलाम जे ज़ुबान ते चपड़न ते जुमला करी आया पान फरमाइंदा उमर ए निकाह मां पंहिंजी मर्जी सा कोन कयो आ ए निकाह अल्लाह जी वही सा कयो आ रब जी मर्जी सा कयो आ रब जे हुक्म सा कयो आ सुन फरमाए अल्लाह जा रसूल जे कने हे निकाह तवा रब जी मर्जी पंहिंजे घर रब जी मर्जी सां वठी आया हो इन मामले के छड़ियो पर रब ते उहो इन मामले जो हल कंदो अल्लाह अकबर दिल चाहे थी चंद ॻाल्हियूं तव्हांखे सेना उमर जो ॿुधाए पोइ ते हला हिकिड़ो तवील उनवान अथव में माण्हू मके में बहा मदीने में बहा जिद्दी जी तारीख़ उन टाइम से भी मिले एॾो सारो ख़ितो आहे पर कंहिंखां पुछो यार ॿुधा एड़ो को मानू जेले ईमान आणन जेले मोहम्मद करीम अलैहि सलाम दुआ घुरी हुजे गडो गड इए भी चयो हुजे अल्लाह इने के मुसलमान बो कर पर एड़ो बढ़ायो रब जे दर ते ऐ घुर बेहड़ी रुबो दीन में न अचे दीन जे गलबे जो जरियो बणजे वो जवान केर हो सुण उमर हो अगर के सवाल कजे ज़मीनन ते सुझेव कोड़ो मानू जेको मशोरा दींदो हो कजा कुरान लहंदो हो तो ही मशोरो सही था ये मशोरो मशोरो कोने हाने कुरान यकीन जाने जो जवाब ही दव हाँ हाँ इन सवाल जो हिक ही जवाब आ जेकर केर को जवान हो बोले जे जे मशोरन के जे कलामुल्लाह चयो दो मने तो हो जवान सुनो उमर दुनिया में इल्म वारा खोल सारा इंदा पर जो सवाल पूछा के वो केड़ो मानू आ जे बारे में मोहम्मद करीम अलैहि सलाम फरमाए मुझी उम्मत में सब का वडो आलिम हुआ यकीन जानने जो इहो ही जवाब आ सुनो उमर से बुखारी किताब रोया ख्वाब में खीर दिसण जो बयान पान करीम जिसम ख्वाब जो जिक्र दो पान पर में खीर पीतो जो को बच्चो उमर के दिनो साहबा जो सही ने ख्वाब जी तबीर चाहे पान फरमाए ने इल्म की खीर मा मुराद इल्म तब ए मुखा बाद में उम्मत में सब का वडो आलिम उमर से बुखारी पढ़ो सागी जाए जगह दो बाब है ख्वाब में जगह के कपड़ा दिसे लिबास दिसे इन जो बयान पान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो जो खबर मु ख्वाब दिठो वा मान के दिठो मुख्तलिफ कपड़ा पातल दन के किथे पे ने के जॾहिं उमर खे ॾिठो तम त सभिनी में उमर जा कपड़ा टिरखा साहबा जो सही फमा अव्वल तहु हे छा मुराद आहे हे कपड़न मां मुराद छा आहे पान फरमाईंदा इन कपड़न मां मुराद बड़ो माण्हू सुझेव जेको जे घटी मां गुज़रंदो हो तुने के ॾिसी करे शैतान घटी छॾे करे भॼी वेंदो हो यकीन ॼाणो क़यामत जे सुबुह ते ने सुवाल जो हिकु ई जवाब आ त उमर
सुनो उमर जेके खुद मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमायो उमर जे गली का तू ईंदो आ शैतान गली छड़े करे भजी वेंदो आ जे मुकाबले जी सक शैतान के नाहे जे जी गली मां गुजरंदो आ शैतान गली छड़े करे भजी वेंदो आ क़यामत जी सुबह तेने सवाल जो हिक ही जवाब आ त्यो जवान सुनो उमरा उम्मत में उहो मानू खल्क में उहो मानू अंबिया का बाद में जे बारे में चयो वने हे हक ही गालाइंदो वा सुबह जे टाइम ते गाला भिन जी गाल हक्का शाम जे टाइम गाला भिन जी गाल हक्का मंझंदि जे टाइम गाला भिन जी गाल हक्का वो केरा मियां जे जुबान के रब हक ले जारी फरमायो वा यकीन जानो जेकर मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जी दरबारे रिसालत में सवाल के खणी वणूदा जवाब तो मिले ही रुए जमीन ते अंबिया का बाद में उमर जी जुबान ते अल्लाह हक जारी फरमायो वा सैयदना सादिक री गाल कंदा हा केर साद ये समझो तकवा परहेजगारी इखलास सच्चाई जानत अमानत मतानत साद पहाड़ तकवाई सच्चाई से मुस्लिम में किताब ज़ुहद जे इब्तिदाई अब्वान में सब हदीस आंदी से ना सद बे अज़ाब सगोरा ओहे सच्चा मानू तव जिसना साद तो चवे और कलमे पढ़न जे एतबार सा 7 नंबर आ 7 नंबर मुसलमान आऊंगा वो ब्या थिया चे दो असा उए डी बु डिठा असा उए हालात बु डिठा खाइण ले का भी शे कानून दी वणन जा पन खाई करे गुजारो कदा है चे दो जेकन कज़ाए हाजत ला वनी वेंदा से वेही उथी इंदा से पेटा का शे खारिजी कान थी थोड़ी देर तवा का पुछा तो इन का को वधिक सच्चो सुझेव साथ जे दो पन खाई गुजारा कया से ताज पेट खाली खाली कई ॾींहं गुजरी आ जेकर वाक़े के इते दा रोके छॾियूं पतो तो पए त साद तो वॾो अज़ीम आ पर वरी जेका अॼी ॻाल्हि था ॾिसूं मुसन्नफ़ इब्न अबी शैबा में किताब ज़ुहद में जंहिंमें सब बाब क़याम करे बाब कलाम उमर इब्न अल ख़त्ताब इहो साद तो चवे ते तो असहाब जी तो वॾी जमात हुई मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जा साथी तो खोड़ सारा हा पर उमर उहो तो कान अज़हदना फि दुनिया उमर असां सभिनी में वधीक मुत्तकी हो अल्लाह जी जमीन ते असां जे ज़माने में मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जे ज़माने में उम्मत में सब का वडो को मुत्तकी हो तो उमर हो जे दो एड़ो मुत्तकी एड़ो परहेजगार एड़ो सच्चो इमाम मोहम्मद बिन साद तबक़ातुल कुबरा मिस्र उमर जे हालात जिंदगी में कड़े हदीस आंदी जेका मुख्तसर सही बुखारी में भी मौजूद आ एड़ो मुत्तकी एड़ो परहेजगार एड़ो सच्चो एड़ो हिंदी ने जे तबीबन अतिबा जवाब दी छो इलाज को कोने को इन जख्मी हालत में किरमल न्याणी आई सैयदा हफ्सा रज़ी अल्लाह तआला अन्हा साम वेही करे जुमला थी चवे या अमीर अल मुमिनीन ए मोमिन जा अमीर या खलीफतल मुस्लिमीन ए मुसलमान जा खलीफा बड़ा इज्जत मां बड़ा तारीफी कलिमात गडो गडो उन जी वफ़ात जा तस्करा उन जी तकलीफ़ जा तस्करा उन जी बीमारी जा तस्करा उन जी मुसीबत जा तस्करा उमर इन अज़मत वारी ज़ात जो नालो दव जो अब्दुल्लाह बिन उमर फरमाइंदा ज़ख्मन में चू रहा पर इन जे बावजूद जोर लगाए मुझे सहारो ॾेई करे सिधा थी वेठा ऐं फरमायूं ख़बरदार अॼु मुझे उमर जे तरफ़ां सिर्फ़ हिकिड़ी शइ जी इजाज़त खबरदार जो को तारीफ़ी जुमलो चयो अथव खबरदार को बेसब्री जो जुमलो चयो अथव सिर्फ हिकिड़ी इजाज़त अथव उहा इजाज़त बि इने जे करे अथव तो इहा शइ मुंहिंजे वस में कान्हे का अगर उमर जे वस में हुजे कंट्रोल मुमकिन हुजे शरीयत पाबंद करे अॼु उमर इने मामले कम रोके पाण पंहिंजी न्याणी ॾे मुखातिब थी फरमाईंदा हफ्सा फइन्नमा अइनैक ही तुझे अखिन मां नीर वहन पिया इन नीर वहाण की इजाजत थी जो ने अखिन जे गोड़न ते मु उमर जो कंट्रोल कोने वगर न मुझी पेरादी में वही करे न मुझी तारीफ कजा नेड़ी कना मुनासिब गाल कजा आ उमर जैसी जेरोवा अल्लाह जे दीन जी पहरेदारी नींदो रहंदस ये उमर दा तकवा जो परहेजगारी जो सिद्की सच्चाई जो ईमान इखलास जो हो मयार कदे पढ़ो तो सही मुसन्नफ अब्दुल रज़्ज़ाक़
किताब सलात सुबहनी जी नमाज की किरात जो बयान ताबी सगर अलकमा बिन वक्कास फजर जी नमाज इशा जी नमाज जो टाइम जो बाद रिवायतन में फजर जी नमाज जो टाइम के तो सफू लगियूं मुसलमान नमाज में बीठा पर जो मामलो तो दसे जो गलती थी वही सुस्ती थी वही अॼु जॾहिं महिल नमाज ते आयम अॼु सभु खां पोयां सिफ़ में बीठो आहे अॼु अॻी सिफ़ में पहुची कोन सघियुमि सभु खां पोयां सिफ़ में बीठो आहे पर फरमाया तो हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां सोने उमर मुसलमाननि जी इमामत कराई मुसलमाननि खे नमाज पढ़ाई मुसलमाननि जो अमीर मोमिनीन मुसल्ले ते बीठल आहे ही फरमाया तो जेॾी महिल जो रब जो क़ुरान पढ़े थो सोनो उमर अल्लाह जी यादि में रोईंदो आहे रब जी मुहबत में रोईंदो आहे रब जे ख़ौफ़ में रोईंदो आहे पंहिंजे आख़िरत जे फ़िक्र में रोईंदो हत्ता के फरमाया तो हत्ता समय तो नशीदा ता जो सफ में आखिरी आयो हम पर उमर जो उछगारन जा आवाज उते बुधा पे सोने उमर जो शान है हालात मामलात ने पेश नजर तवा के बुधा केलो कद काठा चे जवान जो अल जो गण पड़ो बेवकूफ बेअकल में ही तबसरा करे अरे ठहे तो नहीं ऐ मेरे थोड़ो अकलमंदी जे अल्लाह सा मिड़नी दे ये के असाने घटिन गलिन में के नादान एडो गालियों कंदा कने के बिहार पुछा कदे तोके तकलीफ केड़ी है उमर जी जात में तोके तकलीफ केड़ी है यकीन जानियो हीरो गोल सुन्नत चा किताब न मना तो जो सुन्नत जा बुखारी भी सुन्नत जी मुस्लिम सुन्नत जी तिरमिजी भी सुन्नत जी सुन्नत जा जे के मुखालिफत कनदा जे के तफसरा कनदा जेकर उन्हन खाने को पेरा तो सवाल कजे त बाबा असा जा कुछ मुस्नद किताब है तव्हां जब कुछ मुस्तनद किताब है असां वटि आम तौर ते न को माण्हू आलिम सगुर हदीस पढ़े ऐं तव्हां पुछो त किथे तव्हांखे चए इब्ने कसीर में त छा चवंदो भाई इहो हदीस जो किताब ई कोन्हे बुखारी जो हवालो ॾे मुस्लिम जो हवालो ॾे असां वटि हिकिड़ा अहिड़ा किताब आहिनि जेके मुस्तनद आहिनि ऐं जेके तबसरो कंदा उन्हनि जा बि कुझु किताब मुस्तनद आहिनि जिन में सनदूं बि आहिनि जिन में रावियान बि आहिनि रावियान जा हालात बि आहिनि ए रिजाले कशिया है रिजाले नजाशिया है मामकानिया फुला फुला रुवात जा हवाल यकीन जानियो जेकॾहिं तव्हांखे ईमान वारी ॻाल्हि हे जेके अणवणंदड़ तबसरा था कनि जे इन्हनि खे चऊं न असां न तव्हां पंहिंजे मुस्नद किताबनि मां हिकिड़ी बि अहिड़ी सही रिवायत खणी अचो तव्हां जिन 11 इमामनि खे ॿारो त बाद में ईंदो हे जेके 11 इमाम दुनिया में आया तव्हां पंहिंजे के मुस्नद किताब मां हिकिड़ी अहिड़ी रिवायत जेका उसूल जे एतबार से सच्ची साबित हुजे इन्हनि 11 इमामनि मां केरु सोने उमर जे हिकिड़ो को कड़ो जुमिलो चो जे ॾेखारियो यकीन जानो हिकिड़ो बि कड़ो जुमिलो कोन्हे हीअ जेके असां वटि न तबसरा थियनि पिया अॼु रतेदर जे चौक ते जा सुभाणे लांकाणे जे चौक ते थींदा वरी सखर में वरी कंबर में वरी हिते ऐं सभु जुड़तू किताब मौलवी साहब जो किताब है अफगानिस्तान जो हो है पाकिस्तान जो हो है ईरान जो छॾे हिननि खे असीं भी कुरान दा खोलियो असीं बुखारी दा खोलियो तो भी कुरान रखे पंहिंजा मुस्नद किताब रख पंहिंजे उसूल ऐं तव्हांखे इहो बि ॾिसां जेके हदीसनि जी सही ऐं ज़ईफ़ जा उसूल आहिनि हिकु पूरी उम्मत जा सादा अथव मना को चए के ॿिए वटि अलॻि आहिनि न उन्हनि वटि सिर्फ़ु हिकिड़ो फ़र्क़ु आहे हिकिड़े उसूल जी तब्दीली आहे उन खां हटी करे सभिनी वटि उसूल सागान अगर उहे पंहिंजे के मुस्नद किताब मां बासनद सही आहे हिकिड़ी ॻाल्हि खणी अचनि त 11 इमामनि मां के कड़ो जुमिलो चयो हुजे यकीन जानो हिकिड़ो बि साबित कोन्हे जे उन्हनि जे किताबनि मां उन्हनि जे सनदनि मां जेकॾहिं सही रिवायतूं तव्हां अहल बैत जी अज़मतूं असहाब किराम जी अज़मतूं सिद्दीक़ फारूक जी अज़मतूं खणी अचो बेशुमार बहरहाल हीअ हिकिड़ी ॻाल्हि मौज़ू में अची वई हीअ त सोणे उमर जो शाह मस्जिद में गॾु थिया सभिनी पंहिंजी राय ॾिनी पंहिंजो मशवरो ॾिनो पर सोने उमर जो मशवरो सभिनी खां मक़बर बीबी साहब फरमाए त इहे मामलात गुज़रिया पे इहे ॾींहं हलिया पे ऐं पंहिंजे घर वेठी हुयसि बाबू अबू बकर भी ईंदो हो अम्मा उम्मे रुमान भी ईंदी हुई फरमाइनि जो प्रेरी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौज़ू खे मुख़्तसर थो तव्हांखे शुरू में ॾिसम हदीस वॾी तवील है तशरी वॾी तवील है तव्हां असर खां बाद में वेठा आहियो राति जो काफ़ी टाइम थी चुको आहे सैयदा फरमाए थी ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे घर हुयमि बाबू अबू बकर बि आयो बाबू अम्मा साइण बाई वेठासीं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन आया मूंसां कुझु ॻाल्हियूं कयूं मूंसां कुझु मामलात ज़िक्र कया पाण में फरमायो आयशा इंसान आहे ख़ता थी वेंदी आहे ग़लती थी वेंदी आहे पर जेकॾहिं वाक़ई ग़लती थी आहे फतूबी इलल्लाह
अल्लाह की ज़ात का माफ़ी घुर व इन अल्लाह यग़फ़िरु ज़ुनूब जमीआ अल्लाह माफ़ करण वारो वा। हिते हिकिड़ो थोरी देरि तव्हांखे ॿुधायां ऐं तव्हां कॾहिं बि ग़लती कयूं अल्लाह जो क़ुरान मिटे मोहम्मद करीम इस्लाम जे केतिरा माण्हू हूंदा आहिनि पोइ पीढ़ी में चवंदा आहिनि यार सॼी हयाती कमु मुब्ता कयासीं हाणे मस्जिद कीअं अचूं, सॼी ज़िंदगी गुनाह कयासीं हाणे रब जे दर ते कीअं अचूं। न मियां जेसीं तुंहिंजो साह आहे ऐसी जकर तौबा करे फरमे कुल या इबादी अल्लज़ीना असरफ़ू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फ़िरु ज़ुनूब जमीआ। बाना तुंहिंजा केतिरा बि गुनाह आहिनि तुंहिंजे मथां तुंहिंजे मथे ते तो केतिरी गुनाह जी बड गड कई आहे यादि रखी छॾियां तुंहिंजे गुनाह खां अल्लाह जी रहमत वॾी आहे। तुंहिंजी 70 साल मेरा तुंहिंजी 80 साल मेरा तुंहिंजी 90 साल मेरा जेकर अॼु बि ख़ुलूस दिल सां पंहिंजा गुनाह खणी पंहिंजे रब जे साम्हूं झुकी पवंदे न रुगो रब तुंहिंजो तोखे गुनाह माफ़ कंदो बल्कि क़ुरान फरमाया थो युबद्दिलुल्लाहु सय्यिआतिहिम हसना। तव्हां तौबा कयो रब रुगो तव्हांखे माफ़ कोन कंदो बल्कि रब तव्हांजे गुनाहनि खे नेकिन में तब्दील करे छॾींदो। केॾो सस्तो सो 80 साल जा गुनाह झटके में नेकी थी वञनि। 80 साल जूं गीबतूं बुरा तबसरा ज़िक्र थी। हिकिड़े माण्हू जो सामान हुजे सामान हुयो जंग में खणी वियो वञे पियो सफ़र करे पियो सुतो निंड कई अखि खुली सामान गुम जंहिं सवारी ते सवारी बि वई वञे न मानी न पाणी का शइ कान्हे सवारी बि कोन्हे हेॾे होॾे ॾिसी सम्झी वियो त हाणे हिते छा किथां आणिया हुनखे दिलि में यकीन थिए त हाणे त मौत आहे ॿी त का शइ कान्हे का पान पर में सुम्ही पियो कुझु देरि खां पोइ वरी अखि खुले ॾिठई ओ साॻी सवारी सामान समेत पेरां दी में बीठी आहे। ख़ुशि थियो पर अहिड़ो ख़ुशि थियो अहिड़ो ख़ुशि थियो जो हुनजे सम्झो दिमाग़ ई कमु छॾे ॾिनो शुक्राने जे तौर ते चवे ईअं हा तूं मुंहिंजो रब आं ऐं तुंहिंजो बानो आं तो त वॾा वड़ कया पर पाण फरमाई एॾो तो ख़ुशि हो जो हुनखे चवण बि विसरी वियो रब खे मुखातिब थी करे चए थो तूं मुंहिंजो बानो ई ऐं तुंहिंजो रब आहे। ख़ुशी में मापे न पियो ही मिसाल दी मोहम्मद करीम अलैहिस्सलाम फरमाया जकर तमामा को माण्हू ख़ुलूस दिल सां तौबा कंदो आहे ख़ुलूस दिल सां अॼु पंहिंजे रब जे साम्हूं ॻोल्हा सटे आईंदा जॾहिं गुनाह न करण जो पंहिंजे रब सां वाइदो जा मुसलमानों कुरान फरमाया तो या अय्युहल्लज़ीना आमनू तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा ओ ईमान वारो हे गुनाह जी जेका बद तव्हां गॾु कई आहे कोन हिसाब ॾेई करे सघंदो छा दुनिया में हिसाब ॾींदो छा मरण बेरी हिसाब ॾींदो छा क़बर में हिसाब ॾींदो छा क़यामत में हिसाब ॾींदो तव्हां हिसाब ॾेई नथा सघो तव्हां रब जे अज़ाब जो मुक़ाबिलो करे ई नथा सघो तव्हांजे रब जा अज़ाब वॾा सख़्त आहिनि उन अज़ाबनि खां बचणु चाहियो था पंहिंजे गुनाहनि खे नेकिन में तब्दील करणु चाहियो था बादशाहनि जे बादशाह खे पाण खां ख़ुशि करणु चाहियो था राज़ी करणु चाहियो था का हेॾी वॾी ॻाल्हि कान्हे अॼु तौबा कयो सभु शयूं मिली वेंदियूं तौबा कंदासीं जो इंशाअल्लाह अॼु मजलिस में गुनाहनि खां तौबा कंदा कयो। बीबी साहब फरमाए थी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ॻाल्हियूं कयूं मुंहिंजी अखियुनि में बि नीर रोया पई बाबे ते नज़र कई बाबो बि रोए पियो अमड़ ते नज़र कई अमड़ बि रोए पई पर मैं जो मुंहिंजी ज़ुबान मां जुमला निकिता अल्लाह जा रसूल अॼु कहिड़ी ॻाल्हि कयां अॼु कहिड़ो मामिलो बयानु कयां हक़ीक़त ही याद आऊं अॼु उहे जुमला थी चवां जेके यूसुफ अलैहिस्सलाम जे वालिद याकूब अलैहिस्सलाम चया मुश्किल घड़ी में जॾहिं पुटु राति जो आया राति जो अची करे चओ ओ बाबा ही जो तुंहिंजो वणगर पुटु हो न यूसुफ फाकलहु ज़ेब अब्बा उनखे बगड़ खाई एॾो वॾो वाक़ियो ॿुधाए अल्लाह जो कुरान तो फरमाए फअौहैना इलैहि लतुनब्बिअन्नहुम बिअम्रिहिम हादा वहुम ला यशऊरून असां जुबान पे जुमला केड़ा तरी आया सब्रुन जमील वल्लाहुल मुस्तानु अला मा तसिफून ओ मुझा पुटड़ो मां सबर दो कया मुझो रब मुझो मददगार आ
तवा जेके मामला चौदा अल्लाह मुझी मदद कंदो। सैयदा फरमाए या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज केड़ी गाल कया, अज केड़ी गवाही दिया, अज केड़ी सफाई पेश कया, अज मूं पंजो मामलो रब जे दर पे पेश कयो आ, रब मुझे मामले जो हल नाज़िल फरमाई दो। सैयदा फरमाए ना बैठा ही हुआ से थोड़ी देर लथी, थोड़ी देर लगी मेरी महसूस कयो से हाओ मेरी रब जे तरफा वही जो नुज़ूल शुरू थी वियो आ, अल्लाह जे तरफा कुरान नाज़िल थियण शुरू थी वियो आ। अल्लाह से कुरान में फरमायो अल खबीसातु लिल खबीसीन वल खबीसून लिल खबीसात वत तय्यिबातु लित तय्यिबीन वत तय्यिबून लित तय्यिबात खुदा मुबर्रऊन मिम्मा यक़ूलून लहुम मग़फ़िरा। रब जे तरफों जिब्रील कुरान खणी आयो। ओ मोहम्मद करीम अलैहिस्सलाम इन मामले में पूरी रियाया परेशान आ, मदीने में असहाब परेशान, कवा जे अखिन में बनीरन, आयशा जे अखिन में बनीरन, थोड़ो सिद्दीक रोए थो पियो, थोड़ी उम्मे रुमान भी रोए थी पई। हे सब ने मामलात में परेशान। असां आसमान ता कुरान नाज़िल करे दुनिया के बुधायूं दा जेकन आयशा जे किरदार दे ॾिसो त मोहम्मद जे किरदार दे ॾिसो। वत्तय्यिबातु लित्तय्यिबीन वत्तय्यिबून लित्तय्यिबात। असां जे तरफों उसूल आ पाकन जे ले पाकन, बेदन जे ले बदन जे मोहम्मद पाका त आयशा पाका। हिकड़े नुक्ते में अल्ले केतिरियूं नसीहतूं आहिनि। हिक त इहा नसीहत आ हो जेके रब ते रखंदा, रब तिन जा बेड़ा कदे बोलणो कोन ॾींदो आ। पंहिंजा मामलात रब ते रखण सिखो। ॿियो मालूम थियो हे ईमान वारनि जो अंदाज़ आ, हे ईमान वारनि जी तिर्ज़े हयात आ। केॾी बि वॾी मुश्किल अची वञे, केॾी बि वॾी परेशानी अची वञे, हू रब जे दर तां मायूस कोन थींदा। मामलात केॾा बन पर सैयदा मुसल्ले ते वेठी आ, रब सां राब्तो आ। बजणा लथा न ज़मीन ते हिकिड़ो आदम सैयदा हवा छंक सुंज ऋण पट हुई, पर उते भी यकीन हो तो अल्लाह मंजिल मक़सूद ते पहुचाईंदो। नूह नबी दा तस्करा पढ़ो था, ज़मीन पानी छॾियो, आसमान पानी छॾियो, पर नूह जे चेहरे ते वरी बि तवक्कल आहे, अल्लाह अमान ॾींदो। सॼी क़ौम बाबारी वॾे मनसूबे सां बारी। कालू बनु लहू बुनियानन फअल्कूहु फिल जहीम। सारी कौम सब जा सब मर्द औरतों कोड़ा पक्का जवान चवंदा काछो गॾु कयो, ॿारनि ॿारियूं मच ॿार इब्राहिम के साड़ियूं। रब जो कुरान फरमाए तो मुसलमानों रब के की मजबो आ, रब के की सुञाणबो आ। रब जे प्यारे खलील जी मौजूदगी में यकीन जानो अब्बो पर अब्बो भी दुश्मन सां गड्डा, अम्मा पर अम्मा भी दुश्मन सां गड्डा। अज पंहिंजी सफ़ में बीहण वालो कोई कोने को हिकड़ी घरवारी कमजोर गड्डा। अहिड़े मौके ते सब बात ॿारनि हर पासे तबसरान मियां देर कान लॻी इब्राहिम के विझूंदा, मियां देर कान लॻी इब्राहिम अलैहिस्सलाम के साड़ियूंदा। मुशरिकीन आया ओ इब्राहिम अञा वक्त थई, अञा टाइम थई, अञा मौक़ो थई, जेकर अञा बसांजी हामी भरी, जेकर अञा बसांदे रुजू करी, असीं तोखे छॾण ले तैयार आहियूं, असीं माफ़ी ॾियण जे लाइ तैयार आहियूं। पर वाह खलीलुल्लाह तुंहिंजी हयात तय्यबा, वाह खलीलुल्लाह तुंहिंजे तवक्कल करण जो तरीक़ो। हे सब दुश्मन सभिनी काठूं गॾु करे आड़ा हमारिया, पर खलील जे चेहरे ते मुस्कुराहटूं। फरमाईंदा हस्बी अल्लाह हस्बी अल्लाह हस्बी अल्लाह व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर। जेको करणो दव कयो मुंहिंजे लाइ मुंहिंजो रब काफ़ी आहे। ज़करिया पोड़े नबी ते नज़र थी पवे, कुरान फरमाए थो ज़करिया इज़ नादा रब्बहु
नदाउतहु निदान खफिया क़ाल रब्बि इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअल अर्रासु शैबा फलम्मा कुम बिदुआइक रब्बि शकिया। झूर पड़ो घरवारी झूर पड़ी वार अच्छा थिया हड्ड कमजोर थिया घरवारी संड थी वई पर रब जे दर ते सवाल अल्लाह बचड़ो अता फरमा। केड़ा वाक़या है असां वटि शादी के 6 महीना थिया पुटड़ो कोन थियो अबा हाणे हाणे पोड़ियूं सभु चवंदूं दादा हाणे ओ हुते दा अड़े हिते मुसलो छा हुन के सॾ आई साम्हूं मस्जिद ॾेई बरकातु नफ़िल पढ़ी उन के सॾ मुसलमान चवे कोन थो ज़ुबान में फिको थो थिए हर जो मुसलमान फिको थो थिए शर्मिंदा थो थिए चवां की पर यकीन ॼाणियो हो ॾसे थो त हाणे उतां असरो कोन्हे हाणे हाणे हलूं था हेॾे अलाए हिते 5 जुमा अचबा ते 7 जुमा अचबा हल्का फुल हेॾे ॾिठम माण्हुनि मच पे ॿारिया अल्लाह जी रहमत रब भले कंदो हेॾे ही नंढो मसलो 5x5 जी केबिन खोली त नज़र था कयूं एतिरो पनो टंगियो पियो अंक लिखिया पिया आहिनि चए थो रोज़ी वठंदी ही असां मुसलमाननि जा ईमान यादि रहे मुसलमानो नबूवत जे 23 सालन में सोने रसूलुल्लाह मुश्किलात मामलात परेशानिन जे हल जे ला रब जे दर का सवा को दर ॾेखारियो ई कोन्हे। बड़ा थी सघे तो मूंखे इल्म न हुजे अकल न हुजे समझ न हुजे सियाणा वेठा को दर ॾेखारियो अथनि आहे कहिड़ी हदीस अहिड़ो को दलील सोने रसूलुल्लाह जे ज़माने में वॾा पोतल दफ़न हुया मक्के मदीने में नबी से जो चाचो खीर पियाक था उहद जो शहीद पाकिस्तान जो पीर कोने रतेदर जो कोने कंबर जो कोने सालकोट सिंध जो कोने इराक बगदाद जो कोने मदीने जो शहीद मोहम्मद जो चाचो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कदे ये भी चवना जे मामला हल न छंद जरा 5 चक्कर हितां बणी अचो 7 सूमर हितां वक़्त हिक कस ॾेखारिया कब्रन ते पिया वञूं मौलवी साहब वटि था वञूं चए थो वियो 2 अखर लिखी थो ॾियां हे मुश्क सां लिखी थो ॾियां यार तोखे मौलवी साहब लिखण आया ही नबीसी वात छो कान ॾेखारी यकीन ॼाणो जी तव्हां मुखात में ॿुधो खंबे ते कपड़ा टंगिया पिया आहिनि हे मुसलमाननि जो ईमान वण ते असांजे सिंध में हिकिड़ो अहिड़ो अहिड़ी बि जाइ हिकिड़ी मुतारिफ़ थी आहे जंहिंखे नालो आहे ते वारनि माण्हुनि मुतारिफ़ करायो शलवार शाह सुथड़ू टंगो हिते भई वञो खोड़ सारियूं टंगियूं पियूं आहिनि ही असां मुसलमाननि जो ईमान थंबे ते नज़र थी पए थंबे ते कपड़ा टंगिया पिया आहिनि ही असां मुसलमाननि जो ईमान ही के शयूं नसियूं आहिनि दीन अल्लाह जो आहे पर में इत्तबिउ मा उनज़िला इलैकुम मिन रब्बिकुम वला तत्तबिउ मिन दूनिही औलिया दीन आसमान ता नाज़िल थियो आहे अल्लाह ताला फरमाया त उन दीन जे पोयां हलो जेको आसमान ता नाज़िल थियो आहे इन्ना अरदना अल-अमानत अला समावाति वल अर्दि वल जिबाल फबैन अन यहमिलहा वशफकना मिनहा फहमलहा अल इंसान तो फरमाए दीन जेको आसमान तां लथो आहे अल्लाह जी अमानत हल यौम अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती फरदीतु लकुम अल इस्लाम दीना फरमाए दीन अण पूरो कोंदव आहे लथो आसमान तां आहे रब जी अमानत ही दीन पूरो बा इनमें हर शे पूरी आ अकीदे का वठी करे अमल तई वाक़ियतन पूरी आ मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जी सीरत पढ़ूंदा पान करीमन जो ज़मानो पढ़ूंदा सहाबा किराम जो ज़मानो पढ़ूंदा खंदक की मुश्किलात मौजूद हैं बदर जा अहवाल मौजूद हैं हुनैन जो परेशानियां मौजूद हैं बचरन जो वफात मौजूद हैं साथिन जो शहादत मौजूद हैं साथिन जो क़ैद थियण मौजूद आ हत्ता के मोहम्मद करीम अलैहिस्सलाम ने ये भी फरमायो पर में सारी दुनिया में सब का घना सूर मोहम्मद ॾिठा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर सभी गालें जे बावजूद हिकड़ी शय तमा के नजर ईंदी मिटे मोहम्मद करीम अलैहिस्सलाम दुनिया के दर ॾेखारियो अल्लाह जो औलाद न है वञो रब जे दर ते रोज़ी जो मामलो आ रब जो दर सोने रसूलुल्लाह पूरी हयाती में हिक ही दर ॾेखारियो जेकर मुसलमान आयूं कलमे वारी वाट वठण चाहियूं दात इन जाइ ते अचणो पवंदो जेको जे तो न मोले न तो मञा हितों जूं ॻाल्हियूं आहिनि वो मियाँ याद रख जा जिन्हें का हटी मिले तो रसूलुल्लाह की तालीम ईमान तवक्कल भरवसो इन से जो नालो वा को गवाही को तो दे को गवाही को ने को
पर सैयदा जो अल्लाह ते ईमान आ त रब मुझे मामले के हल कदो हल छो रब सी हल कयो कुरान नाज़िल जो क़यामत जी सुबुह ते सैयदा जी अज़मत जा तज़किरा ऐं छो न जन टाइम काफ़ी थी चुको आहे बस हिकु ॿ ॻाल्हि पेश करे गुफ़्तगू ख़त्म थो कयां सैयदा आयशा रज़ी अल्लाहु तआला अन्हा हे अज़मत जा तज़किरा इन जे करे ॿुधायां थो ही शयूं ही मौज़ू इन लाइ कोन्हनि को हे असाब सगुरा बयान जा मोहताज आहिनि असीं पंहिंजो ईमान उजागर कयूं था ऐं अक़्ल सलीम रखण वारनि खे जिन खे अल्लाह अक़ल जी दौलत ॾिनी आहे न उन्हनि खे सोचण जो हिकिड़ो मौक़ो हे मामला त जेको उनखे साम्हूं रखजनि था ख़बरदार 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 मता करे कम इल्मी कम अक़ली कम फ़हमी जे बुनियाद ते अहिड़नि माण्हुनि जे लाइ घर तबसरा करे तव्हां खां पुछां थो असांजे समाज जा सूर ॾिसी तव्हांजे साम्हूं रखां असांजो दीन थो चवे तव्हां पाड़े वारे जी बि गिला न कयो आहे या कोन्हे बल्कि असांजो दीन चवे थो जेकॾहिं पाड़े वारो बुरो आहे गुनहगार आहे तॾहिं मुंहिंजी हराम आहे जे असांजो दीन आहे ॿिए पासे था ॾिसूं त ही उम्मत वञी उन जाइ ते बीठी आहे हिननि में अहिड़ा माण्हू बि आहिनि जे दीन में पाड़े जे चोर जी डाकू जी ग़ीबत जो तसव्वुर कोन्हे इजाज़त कोन्हे ही उहा उम्मत आहे वञी उते पहुती आहे अहिड़ा माण्हू जो अबू बकर सिद्दीक़ जो बुरो तस्करो सोणे उमर जो बुरो तस्करो अड़े अम्मा आयशा जो बुरो तस्करो ही शायद का ज़मीन ते अहिड़ी कॾहिं क़ौम आई हुजे जंहिं ते कलमो पढ़े वरी उनजी घरवारी ते तानो तशरी करे केतिरा समाज में साणा आहिनि कंहिंसां ॾाढी सुठी दोस्ती रखिजे पर उनजी घरवारी खे गारियूं ॾिजनि उहो ख़ुशि थींदो तव्हां खां थो पुछां रते देरे वारो तव्हां ॿुधाए दुनिया में कंहिंसां दोस्ती रखूं पर कहिड़ी दोस्ती असीं उनजी घरवारी खे रते देरे जी घटियुनि गलियुनि में बुरो भलो चऊं असां मां ख़ुशि थींदो आम माण्हू असीं अनाड़ी गुन का हैसियत असांजी कान्हे हेॾे केरा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बुखारी पढ़ो किताबुल निकाह पढ़ो बाबुल गैरा पढ़ो पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन साहब सुगन कॾहिं तबसरो कयो साईं असांजो सरदार जेको सादा न वॾो ग़ैरतमंद आहे पाण फरमायूं ॿुधो सादत छा ऐं मोहम्मद सना ईमान आहे को अक़ल आहे उहा आयशा मौजूद आहे के दीन जन्नत चयो हुजे साबित न मिलदी हां आयशा जो हुजरो जन्नत आहे जंहिंजे हुजरे खे मोहम्मद करीम अलैहिस्सलाम जन्नत चयो आहे दुनिया पूरी में के पैगंबर जी घरवारी जी रहायशगाह अरे दुनिया के कन्फर्म मालूम कोने पर आयशा जे हुजरे जी रुगो कन्फर्म मालूमात कोने दुनिया ॾिसण ले सिके थी ओ हाजी साहबा ओ मुराई ओ जन्मल मदीने में वेंदो ही नवाफिल पढ़दो ही फराइज पढ़दो ही अज तो हो दो राज ऐप ते एप्लीकेशन आ वो फार्म फिल थींदो वा रियासुल जन्नत वजा ही फार्म फिल थींदो वा वारी लगे रियासुल जन्नत में चक्कर हणा रियासुल जन्नत में वन फिल पढ़ा वही जेको रियासुल जन्नत थई जकन दीन का पुछ ही आयशा जो हुजरो थई रज़ी अल्लाह तआला उन्हें औरत ले तबसरा उन्हें खातून ले तबसरा ये सब अहमकियूं कम मकलियूं आसमान के थुके यो चवण त आसमान के गदलो दा कयो जिन तबसरा कया अल्लाह आसमान ता जवाब ही सैयदा आयशा जो शान ही मामलात नाजिल थिया सिना अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु सभनी जे विच में अजा काफ़ी सारियूं ॻाल्हियूं हुयूं और तव्हांखे शुरू में ॾिसी ॾाढी तशरीह हदीस डिगी आहे मूंखे हिन शइ जो मुकमल तौर ते एहसास आहे त अॻियां अञा तशरीह कंदो थो वञा वक़्तु वधंदो थो वञे प्रोग्राम डिघो थींदो थो वञे हिननि ॻाल्हियुनि ते पंहिंजी गुफ़्तगू खे ख़तमु थो कयां जिन ॻाल्हियुनि जो ख़ुलासो छा आहे मुंहिंजा मुहतरम दोस्तो हक़ीक़त इहा वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून मुंहिंजे तव्हांजे रब मूंखे तव्हांखे ठाहियो छा लाइ आहे दुकानदारी कयूं बनी बारो कयूं ज़मींदारी कयूं यारी दोस्ती सियासत हे कमु हे सभु कयो पर मक़सदु हयात जो कोन्हे वरी में तव्हांजी ज़िंदगी जो मक़सदु हयात हुआ मालिक तो फरमाए मूं तव्हांखे इन लाइ ठाहियो आहे त तव्हां मुंहिंजी इबादत कयो पोइ जो रब जे मक़सद में पूरा नथा लॻो न पोइ सोचो हुन जे दर ते केॾा निकमा लिखिया वेंदासीं असीं आहियूं न रब जी ज़ात मिसाल खां पाक आहे हिकिड़ी मैं खीर ले वठो खीर न ॾे त पोइ जेकॾहिं तव्हां हिकिड़ो दुनिया में कुकड़ रखो था न कुकड़ आना ॾे आना न ॾे त पोइ असांजा हिकिड़ा नंढड़ा हदफ़ आहिनि जंहिं शइ खे हिकिड़ो जेकॾहिं मट ठाहे न कुंभर मट में पाणी न पवे त पोइ चए थो भञोसि के कम जो ई कोन्हे
वाढे हणी 8 ॾींहं लगाए खट ठाही वाणे तैयार कई त बाबा इन खट ते मुठाई आहे मेहनत करे ठाहियां इन ते वेहां इन ते वाढो सुतो खट किरी उछलियोसि इन खे इंसान जो भी हिकिड़ो हद हूंदो आहे ही शइ मूं हिन करे ठाही आहे इंसान जो मक़सद पूरो नथो थिए त इंसान मन शैतान नफ़रत थो करे कॾहिं सोचो अथव मुलाज़िम रखी 5000 ॾींहं कमु घुरूं सां कमु नथो करे हल मियां तूं न खपी ॿियो अचे उहा बेमिसाल जेका ज़ात आहे न उन ही जेको हेॾो वॾो वजूद ठाहियो आहे न को मक़सदु आहे हे अखियूं हे कन हे दिलि हे दिमाग़ उनजो हिकु ई मक़सदु आहे छो त रब अलीम आहे असीं अलीम कोन आहियूं पर फरमाए थो बाना ही तव्हांखे ज़िंदगी ॾिनी अथमि या मुख़्तसर ज़िंदगी लॻायो त तव्हांखे अञा अॻियां वॾी ज़िंदगी ॾियां भली करे ॾियां ठाहे करे ॾियां ही ज़िंदगी कमाइण जो नालो आहे आख़िरत ठाहिण जो नालो आहे एॾी सखावत आहे एॾी सखावत आहे मुखाग में तव्हां हदीसूं ॿुधी फरमाए हिकिड़े वारे सुभान अल्लाह चओ जन्नत में तव्हांजो वण था लॻायूं ईअं कोन्हे त तव्हां नमाज़ूं पढ़ो था रोज़ा रखो था ज़िकिर फ़िकिर कयो था मस्जिद सां तालुक जोड़ियो था कोई कंहिं ते थोरो आहे नहीं तव्हां ते अल्लाह जो एहसान आहे जो रब तव्हांखे हिन हयाती में कमाइण जी तौफ़ीक़ ॾिनी आहे पोइ रब चाहे थो बाना हीअ जेका मुख़्तसर ज़िंदगी थी आहे मुंहिंजे हुक्मनि मुताबिक़ गुज़ार तोखे मुंहिंजूं मोहबतूं नसीब थींदियूं मुंहिंजो साथ नसीब थींदो मुंहिंजूं महिरबानियूं नसीब थींदियूं जन्नतूं नसीब थींदियूं ऐं तव्हां पंहिंजे रब ॾे रुजू कयूं गुनाहनि खां सची तौबा कयूं ज़िंदगी जा बाक़ी जेके ॾींहं नेकियुनि में सर्फ कयूं इबादत में सर्फ कयूं ज़िकिर फ़िकिर में सर्फ कयूं अल्लाह जी शान मान क़दर जा क़ाइल बणिजूं रब जे शान खे जा बजा ज़िकिर कयूं।